छोरी ते काम बूझे के के काम है? बावले ने न्यू नहीं पता, एक छोरी ने एक छोरे ते भला के काम हो सके है? के काम हो सकेगा? के पता तन्ने लकड़ी का भरोटा काट रखा, उसे उठवाती हो मेरे पे। हाँ, और क्या, यहाँ तो लकड़ी के भरोटे उठाने लग रहे हैं। पहले प्रोग्राम ही कर लिए, भरोटे बाद में ठा लिए। ऐसा है, दादा बाला का प्रोग्राम भी चलता रहेगा और काम धंधे भी सारे होते रहें। अरे पहले प्रोग्राम कर ले, लेकिन तू अपनी एक चित होके। अपनी सही बात पे आ, तू कौन है, क्या है, मतलब है, क्या मतलब है? अच्छा। हाँ, ये बता। मेरा नाम सावित्री है। अब तू अपना नाम बता। मेरा? हाँ, अपना इंट्रोडक्शन दे। अच्छा, ले पहले पेड़ पै तै नीचे तो उतर आऊं कम से कम। हाँ, उतर। अच्छा। इंट्रोडक्शन ये है कि मेरा नाम सत्यवान है। अच्छा। और सत्यवान। मेरे तेरे नाम सत्यवान। हाँ। और मेरा नाम सावित्री, फिर तो जोड़ी ऐसी रहेगी। सुन तो सही, मेरे माता पिता ने ये कही के? कि वनों में जंगली जानवर भी रहें, उनसे तो चौकस रहना ही रहना है। अच्छा। कोई गैर आदमी भी हो, उससे भी चौकस रहिए। ठीक। और कोई औरत हो, हाँ। उससे सबसे ज्यादा चौकस रहिए। भाई, यो गलत हो गया। बिल्कुल। कोई औरत हो तो उससे चौकस रहिए के? हाँ, और दूर से बात करिए। दूर से, चल, दूर से ही सही। हाँ। और चौकस भी ठीक बता दिया। बिल्कुल। हैं? हाँ। चौकस भी रह लिए, थोड़ा दूर भी रह लिए, कोई बात नहीं। अच्छा। पर बात तो हो जाए करेंगी। बात तो हो जाया करेंगे। अब बात बता, कभी कभी। मकसद क्या है तेरा? अच्छा। हाँ। तो शादी का इरादा है, शादी का। शादी तो मैं जानता ही नहीं, क्या होती है भला ये शादी। हैं? मुझे नहीं पता शादी वादी का। देख इसे बहरू को देख। ब्याह नहीं पता इसे के हो। ना। ब्याह नहीं पता इसे के हो। तू तो शादी कह रही थी। शादी, हाँ। ब्याह जानता हो? ना, ना ब्याह जानता। मैरिज जानता हो? ना, मैरिज वेडिंग जानता हो? ना, वेडिंग कुछ नहीं जानता। ना, बिल्कुल नहीं। बिल्कुल पैदल है। मुझे बताया ही नहीं। बिल्कुल पैदल है। मेरे माता पिता ने आज तक नहीं बताया। अच्छा। तो मैं जानता कैसे? अरे, माता पिता बताए करें के ये बात? बताओ, हैं? हैं? हाँ, अपने आप बेरा हो जा है। ना। अच्छा, हाँ। तो सुन। हाँ। एक पॉइंट और है मेरे पास में। वो बता। कि तेरे घर में हाँ। मेरे जैसी हाँ। कोई है? हाँ, है। कौन है? मेरी माँ है। देखे इसे? औरत ना मेरी माँ है। बिल्कुल। यहाँ ब्याह की बात चल रही है, आप अगला माँ पे ही अटका पड़ा है। भाई, ऐसी औरत तू है, ऐसी। अरे, तेरे घर में मेरे जैसी कोई जवान छोरी? ना, जवान छोरी कोई नहीं। अच्छा? ना, हमारे घर में नहीं है, तो आसपास में भी नहीं है। तो हमसे संपर्क कर। मुझे क्या जरूरत है? ब्याह करवाना नहीं? मतलब, अच्छा, हाँ। अब समझ में आई। कुछ आगी दिखे बात समझ में। तू ब्याह इस बात को कह रही है। हाँ। तू पाणी ग्रहण संस्कार को कह रही है। अरे तेरे की, पाणी ग्रहण संस्कार तो जाने पूरा लिटरेचर। हाँ, बिल्कुल। अरे ब्याह नहीं जानता। देख, देख, ये बात बना रहा है। हाँ। मैं तेरे साथ में पाणी ग्रहण संस्कार नहीं कर सकता। क्यों? क्यों नहीं कर सकता? हाँ। बता दूं? हाँ। तो सुन ले। सुना दे। मैं निर्धन तने कोई साहूकार चाहिएगा। कोन्या। और? बता दूं मन्ने के चाहिए? बता। भाइयों, बता दूं? तो सुन। हाँ। और के मेरे रोम रोम में, ओ मेरे रोम रोम में, ओ मेरे रोम रोम में बस गया तू भरतार चाहिएगा। ओ मेरे रोम रोम में बस गया तू भरतार चाहिएगा। मैं निर्धन तने, ओ मैं निर्धन तने साहूकार चाहिएगा। मेरे रोम रोम में बस गया तू भरतार चाहिएगा। ओ मेरे रोम रोम में बस गया तू भरतार चाहिएगा। कभी पार लगाती रे नजर, कभी पार, कभी पार लगाती रे नजर। ओ सैया घायल किया रे तूने मोरा जी। ठुमके लगा के दिखावे है मुझे। हाँ। मैं तेरे, जब तू ठुमके मारेगी ना, हाँ। जैसे महाराज जी हैं, अच्छा। महंत जी, हाँ। हम दोनों मुंह फेर लें ऐसे ठुमकों से तो। अच्छा। हम देखे ही नहीं तेरे ठुमके। ना, बात इतनी कसूती आवेंगी। हाँ। जो हकीकत है, महाराज जी भी खुश हो जाएंगे मेरी बात ने सुन सुन के। अच्छा। हाँ, ऐसी ऐसी बात कहूंगी। अच्छा। हाँ। तेरे घर जैसे, तेरे घर जैसे मेरे ठाठ नहीं, तेरे घर जैसे मेरे ठाठ नहीं। धरती में, ओ मैं धरती में सो लूं जो तेरे खाट नहीं। ओ मैं धरती में सो लूं जो तेरे खाट नहीं। मेवा और मिष्ठान, मेवा और मिष्ठान यहाँ चाट नहीं। मेवा और मिष्ठान यहाँ चाट नहीं। मैं रूखी सूखी, हाँ, मैं रूखी सूखी खा लूं, कोई आंट नहीं। ओ मैं रूखी सूखी खा लूं, कोई आंट नहीं। ओ मैं रूखी सूखी खा लूं, कोई आंट नहीं। और तुझे एक चीज और चाहिएगी। के? वो भी मेरे बस की लेनी नहीं है। सुन, अरे तू ब्याह की हामी भर, तेरे साथ चटनी से, सिलबट्टा से चटनी पीस लूंगी, चटनी जी खाने के लिए ना, ना, समस्या कई है। चलो, खाना तो तू खा लेगी। अच्छा। लेकिन वे चीज कहाँ से लाके दूंगा? अच्छा। कौन सी? हाँ, कौन सी? तनै बिछुए और बिंदी, हाँ। तनै बिछुए और बिंदी, सब सिंगार चाहिएगा। तनै बिछुए और बिंदी सब सिंगार, यो तो पता ना किसने खाया। यूं कह तन्ने पता नहीं के के चाहिएगा। और मैं न्यू कही कि हमें कुछ ना चाहिए। बता तू मन्ने के चाहिए? बता। और हमें के चाहिए? हाँ, बता। कहे अब के बार। तनै बिछुए और बिंदी, तनै बिछुए और बिंदी, सब सिंगार चाहिएगा। यदि मेरी बात अच्छी लगे और हकीकत हो तो मेरे नाम की ताली बजानी है। अच्छा। ठीक है? कह के ध्यान से सुननी है, कहिए एक बार और। तनै बिछुए और बिंदी, हाँ। तनै बिछुए और बिंदी, सब सिंगार चाहिएगा। ओ मेरा सब सिंगार, ओ मेरा सब सिंगार, ओ मेरा सब सिंगार तू ही है, तेरा प्यार चाहिएगा। ओ मेरा सब सिंगार तू ही है, तेरा प्यार चाहिएगा। मेरा सब सिंगार तू ही है, तेरा प्यार चाहिएगा। मेरा सब सिंगार तू ही है, तेरा प्यार चाहिएगा। क्या बात है जी। ए सावित्री, कह दे। एक समस्या और है। अच्छा। कि जिसकी वजह से मेरी तेरी जोड़ी फिट नहीं बैठती। अच्छा। वो भी बता दूं? वो भी बता। मैं सांवला, मैं सांवला, तू रंग की सै गोरी गोरी। मैं सांवला, तू रंग की सै गोरी गोरी। इसने कह दिया छोरे ने कि मैं सांवला, तू रंग की सै गोरी गोरी। बिल्कुल। यदि मैं गोरी हूँ, तू काला है, तो थोड़ा सा मेरा रंग उधार ले ले। तुझे जो है, तेरी सहेली, तू भी गोरा हो जाएगा। तेरी सहेली न्यू कहेंगी, न्यू कह काले की बहू आ गई। कोई बात नहीं। अच्छा, काले की बहू आ गई। हाँ। कृष्ण जी कैसे थे? कैसे थे कृष्ण जी? सांवले। काले थे ना, सांवले थे ना? हाँ। कृष्ण जी कैसे थे भैया? अरे हाथ उठा के बताओ कैसे थे, तुम्हें पता नहीं कैसे थे? हमें पता, सांवले थे। सांवले थे ना? हाँ। और राधा कैसी थी? वो तो गोरी गोरी। तो जोड़ी कैसे गई? जोड़ी कैसे गई? ताली बजा के बताओ एक बार, जोड़ी कैसे गई? आहा। मैं सांवला, तू रंग की सै गोरी गोरी। बेकरार हो गया। अच्छा। के करूं? क्योंकि प्रेम की एक बात है भाई, ये सुनने वाली बात है कि प्रेम की बात जमाने में निराली देखी, प्रेम से फलती फूलती हर डाली देखी, प्रेम हैवान को भी इंसान बना देता है और प्रेम पत्थर को भी भगवान बना देता है। हाँ। कैसी बात कही? अच्छा। कैसी बात कही भैया, समझ में नहीं आई थारे? अरे ताली ठोको ना एक बार। हैं, शर्मा क्यों रहे हो? ताऊ जी, तम भी ताली ठोक दो एक बार। हाँ, चश्मे वाले। सांवला तू रंग की सै गोरी गोरी, मैं सांवला तू रंग की सै गोरी गोरी। गोरी राधा की मिलगी काले कृष्ण से जोड़ी। गोरी राधा से मिलगी काले कृष्ण से जोड़ी। गोरी राधा से मिलगी काले कृष्ण की जोड़ी। ये गोरी राधा से मिलगी काले कृष्ण की जोड़ी। मैं कंगला, मैं कंगला तू दिखे साहूकार की छोरी। मैं कंगला तू दिखे साहूकार की छोरी। धन दौलत, ओ माँ धन दौलत क्या चीज, बंधी मन से मन की डोरी। हे माँ धन दौलत क्या चीज, बंधी मन से मन की डोरी। माँ धन दौलत क्या चीज, बंधी मन से मन की डोरी। और सुन सावित्री, एक समस्या और है। क्या? आज तेरी सारी समस्या सॉल्व करके जाऊंगी, बिल्कुल पक्की हाँ भरवा के जाऊंगी। तू कितनी भी कोशिश कर ले। हमारा खाना पीना क्या है? कितनी भी समस्या बता दे, परेशानी। सुन ले। हाँ, सब बता। हमारा खाना पीना है दलिया और खिचड़ी। हाँ। ये दो चीज बनती हैं। सत्यवान। हाँ। छोरे, इसका नाम सावित्री है, सावित्री। अच्छा। हल्के में मत ना लिए। अच्छा। हाँ। लेकिन तेरे घर तो 36 प्रकार के भोजन बनते होंगे। हाँ। बिल्कुल। मेरे बस की नहीं है दलिया खिचड़ी के अलावा कुछ खिलाना। अच्छा। हाँ, चने बाजरा तो खिला सकूं। सुन ले। सुने छोरे, मने तेरी दलिया खिचड़ी भी ना चाहिए। तो मेरी बात सुन। मने दलिया खिचड़ी भी ना चाहिए। जब बताइए। बस तू मेरे सामने बैठा रहिए, मेरा तो वैसे ही पेट भर जाएगा। तने तीन टेम भोजन भी, तने तीन टेम भोजन भी महकदार चाहिएगा। तन्ने तीन टेम भोजन भी महकदार चाहिएगा। बिल्कुल। ये तो फिकर फिकर में ही आता बोलेगा। अरे इतना ब्याह होवेगा। मैं अलझेड़ा क्यों घाल लूं? हैं? पहले हामी भी भरवा के जब ही तो बात बनेगी। ना चाहिए तेरे 36 प्रकार के भोजन। अच्छा। बता दूं मने के चाहिए? हाँ। भाइयों बता दूं? बताओ। एक बार बता, फिर तेरा जवाब दूंगी। तने तीन टेम भोजन भी, तने तीन टेम भोजन भी महकदार चाहिएगा। ओ बालम का मीठा, रे बालम का मीठा, ओ बालम का मीठा बोल रस दार चाहिएगा। बालम का मीठा बोल रसदार चाहिएगा। अबे निर्धन तन्ने, अबे निर्धन तन्ने साहूकार चाहिएगा। मेरे रोम रोम में बस गया तू भरतार चाहिएगा। मेरे रोम रोम में बस गया तू भरतार चाहिएगा। और सुन ले सावित्री। कह दे। तेरे घर पे चकाचौंध रहती होगी रात के समय। हाँ। पता नहीं बिजली लाइट सब चकाचौंध रहता होगा। हाँ। और मेरे घर हाँ। घोर अंधेरा रहता है। और जो हम दलिया खिचड़ी खावे हैं ना, हाँ। वो भी चांद की चांदनी में बैठ के खावे हैं हम। अच्छा। हमारे पास में रोशनी का भी कोई प्रबंध नहीं। तेरी इस बात का जवाब दूं? अभी रुक जा। हाँ, कह। रह घोर अंधेरा, रह घोर अंधेरा, घर में दीवा ना बले। रह घोर अंधेरा, घर में दीवा ना बले। कह रहा है कि मेरे घर में घोर अंधेरा, दीवा ना जले, तो दीवा कैसे जलेगा? जब तक अभी तूने बाती का ही जुगाड़ नहीं करया, जलाने वाली का। जलाने वाली का बाती का ही जुगाड़ नहीं करया, तो तेरे घर में तो यूं ही रहेगा अंधेरा ही। जब तेल भी तो नहीं है, मान लिया जलाने वाली आ जा। हाँ। ना तेल है, ना दीवा है, ना वो अपने आप जुगाड़ कर लेगी। अच्छा। तू एक बार ताऊ हामी भर दे। अच्छा। रे घोर अंधेरा घर में दीवा ना बळे। रे घोर अंधेरा घर में दीवा ना बळे। चंद्रमा सा, ओ मेरा चंद्रमा सा चेहरा घर में उजियाली करे। मेरा चंद्रमा सा चेहरा घर में उजियाली करे। मेरा चंद्रमा सा चेहरा घर में उजियाली करे। और सबसे बड़ी प्रॉब्लम बता रहा हूँ। बता। सबसे बड़ी प्रॉब्लम ये है, हाँ। ये छोटी थी। ये तो छोटी थी। सबसे बड़ी यही है। मेरे एक आध और भी है। हाँ, बड़ी। परेशानी, परेशानी टिक्या पड़ा, बिल्कुल। बिल्कुल। मेरे माता पिता हैं अंधे। अच्छा। और अगर मैं तेरे साथ में शादी कर ली, हाँ। मेरा मन तू मोह लेगी। अच्छा। और मैं अपने माता पिता की सेवा भी नहीं कर पाने का हूँ। क्यों? दोनों करेंगे मिलके। ना, ना। अरे तू किसने खाया? तू खुद नहीं करे और मुझे करण नहीं दे। क्यों? मैं खूब करण दूंगी, तू एक बार कहे। मेरे मात पिता से, मेरे मात पिता से हटके मन मेरा तेरे में घले। मेरे मात पिता से हटके मन मेरा तेरे में घले। मेरे मात पिता से हटके मन मेरा तेरे में घले। पीछे ने तो हट। अच्छा, अच्छा। पिताजी ने आण दे। पिताजी आ गए, अच्छा। हाँ। ठीक। हाँ, कहिए। हैं? हाँ। मेरे मात पिता से हटके मन मेरा तेरे में घले। मेरे मात पिता से हटके मन मेरा तेरे में घले। देख, तेरे मात पिता को, अच्छा। तेरी माता ने, अपनी सासू ने तो मैं समझूंगी पार्वती मैया, अच्छा। और अपने ससुरे ने समझूंगी शंकर भगवान। बोलो शंकर भगवान की जय। बोलिए माता पार्वती की। अब क्या कहें? हाँ। मेरे मात पिता से हटके मन मेरा तेरे में घले। मेरे मात पिता से हटके मन मेरा तेरे में घले। उन शिव गोरा, ओ उन शिव गोरा, ओ उन शिव गोरा समझ के मेरा सिर चरणों में रहे। उन शिव गोरा समझ के मेरा सिर चरणों में रहे। उन शिव गोरा समझ के मेरा सिर चरणों में रहे। अगर ऐसी बात है, हाँ। तो फिर तो मैं कंसीडर करूंगा। सुने, हाँ। कंसीडर वंसीडर कुछ नहीं, तेरे पापा ने भी, तेरे पिताजी ने भी आशीर्वाद दे दिया है। अच्छा। क्यों बापूजी? हैं? वो तो करनी पड़ेगी। शादी के हामी भर लूं, बताओ। न्यू कह रहा अभी और, कुछ और, हाँ, और हाँ, सोचेंगे। करो। हाँ। या तो ऐसे हिलाओ, या ऐसे हिलाओ। हाँ। हाँ, हिलाओ। बताओ। गर्दन हिलाओ, कैसे? हाँ, करवा दोगे? करवा दो, हाँ, हाँ, कर दूं। चलो ठीक है, पिताजी ने कह दी तो अब हाँ है मेरी। चलो। पर ओ उन शिव गोरा समझ के मेरा सिर चरणों में रहे। उन शिव गोरा समझ के मेरा सिर चरणों में रहे। अब आप तो बैठ जाओ। हाँ। और मैं कुछ पर्सनल बात करूंगा। हाँ, कर। ये औरतें क्या होती हैं? क्या होती हैं? औरत तो औरत हुए हैं। के फेरों पे तो जितने भी वचन भरेंगे, हाँ। सबकी हामी भर लेंगी। हाँ। एक हफ्ता तो इनके याद रहे। अच्छा। और एक हफ्ते बाद सारे वचन भूल जाओ। ना, हम ना भूलते। तो सुन बात। हमें सब याद रहे, सारे वचन निभावे हैं। तो सुन बात। सातों के सातों। सुन बात। हाँ। कदे फेर लड़े, कदे फेर लड़े, इसा प्यार बरकरार चाहिएगा। वचन भर। न्यू कह रहा है, कदे फेर लड़े, इसा प्यार बरकरार चाहिएगा। सारी जिंदगी चाहिए। वचन ले रहा है। हाँ। हैं? हाँ। ले वचन, हम वचन देंगे। ले। अब फ्रंट पे आ या बीच में? ले आगा। हाँ। आधे तेरे भाई है, आधी मेरी बहन। हाँ। बहन और भाभी, हाँ। चाची, ताई। ठीक। ठीक है, इनके सामने वचन दूंगी। हाँ। हाँ, कैसे? कदे फेर लड़े। कदे फेर लड़े, इसा प्यार बरकरार चाहिएगा। बिल्कुल वचन दे दिया। हाँ। लेकिन अब तू भी एक वचन दे दे। अच्छा। ले लूं? ले लूं वचन? हाँ, ले ले। हाँ। तेरे मन में ध्यान ते सुनियो। कोई शंका है? भाइयों, आप भी ध्यान ते सुनियो, यदि वचन सही है तो ताली बजानी है तमें, ठीक है? हाँ। कदे फेर लड़े, इसा प्यार बरकरार चाहिएगा। तो वचन ले ओ घर में औरत का, ओ घर में औरत का, ओ घर में औरत का आदर और सत्कार चाहिएगा। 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 ये बात समझ में आई? रागनी तो समझ में आ रही होगी, एक बार ताली ठोक दो तो। ये बात, और इस लाइन पे तो बड़ी ताली ठोकी, यो ही बात समझ में आई दिखे सारी रागनी में। बिल्कुल। अच्छा, कहे। देख, जो मेन मेन सी समस्या थी, हाँ। वे तो सब सोल्व हो गई। अच्छा। बस छोटी छोटी सी दो और हैं। अच्छा। हाँ। कहे, छोटी बड़ी जैसी भी हो। हाँ। हाँ। मेरे स्याल दुसाले, मेरे स्याल दुसाले, ना कंबल पास में, मेरे स्याल दुसाले, ना कंबल पास में। सर्दी भी आ गई। देख, गर्मी तो बीत ली, दलिया भी खा लिया, जाडे। अब जाडे का फिकर हो गया उसे के एक गुदड़ी है, दूसरी कहाँ से लाऊंगा? बिल्कुल। और के? भाई वाह, बहुत बढ़िया। बारिश सी हो जा तो पता नहीं कब ठंड हो जा। हैं? मैं कहाँ से लाऊं? जाडे की फिकर होगी। बिल्कुल। फिकर मत ना करे। बता क्या फिकर मत ना करे। हाँ। जब तक हम हैं। अच्छा। हाँ। क्या करेगी? तने जाडा नहीं मरण दे। हाँ। और ना हम मरे। अच्छा। अपने जाडे का जुगाड़ हम अपने आप कर लेंगे। क्या करेगी जुगाड़ में? क्या करूंगी? मैं वहां से ना लान दूं कुछ भी? ना, ना, ना। कहीं तू सोचे मैं पीहर से कुछ नहीं लाना। अच्छा। यहीं जुगाड़ करूंगी। बता। अरे ऐसा जुगाड़ करूंगी, तू भी याद रखेगा। बता। ध्यान ते सुनने की बात है भैया, और ध्यान ते सुनियो, कहे बात, हाँ। मेरे स्याल दुसाले ना कंबल पास में। मेरे स्याल दुसाले ना कंबल पास में। झोंपड़ी में, ओ मैं झोंपड़ी में, ओ मैं झोंपड़ी में सो लूंगी थारी निवास में। ओ मैं झोंपड़ी में सो लूंगी थारी निवास में। ओ मैं झोंपड़ी में सो लूंगी थारी निवास में। हाँ, सुनसान घर है डेरा, सुनसान घर है डेरा, ना कोई आस पास में। सुनसान घर है डेरा, ना कोई आस पास में। तेरा जी नहीं लगने का सखी सहेलियों के बिना। तू एक बार तैयार हो जा, सारे काम हो जाएंगे। अच्छा। हम अपने आप कर लेंगे। इसका भी इंतजाम है। तू फिकर में मत ना मरे, बिल्कुल टेंशन फ्री रहे, बिल्कुल टेंशन फ्री। इसका क्या इंतजाम करेगी? इसका इंतजाम तो इतना बढ़िया कर दूंगी, इतना बढ़िया कर दूंगी, इतना बढ़िया कर दूंगी। बता। हाँ, तू बता पहले। मैं बताऊं? हाँ, फिर तेरी बात का जवाब दूंगी। सुनसान घर है डेरा, ना कोई आस पास में। सुनसान घर है डेरा, ना कोई आस पास में। तो सुनसान क्या, तेरा तो घर शमशान है। बिल्कुल ऐसा ही है। भूत प्रेत लेटे। हाँ। जब तने अपने ब्याह का जुगाड़ नहीं करा, तो कोई बत्ती जलाने वाली नहीं ले आया, तो शमशान ही रहेगा। बिल्कुल। इसलिए तो कह रहे हैं, इसे आबाद कर ले घर ने। तो के इंतजाम करेगी, बता। हैं? के करेगी? के करेगी? हाँ। सुन, कहे। सुनसान घर है डेरा, ना कोई आस पास में। सुनसान घर है डेरा, ना कोई आस पास में। अंगना में भी, ओ तेरे अंगना में भी, ओ तेरे अंगना में भी फूल खिला दूं, घणा उदास है। ओ तेरे अंगना में भी फूल खिला दूं, घणा उदास है। तेरे अंगना में भी फूल खिला दूं, घणा उदास है। कह करमपाल नई साड़ी। कह करमपाल नई साड़ी। नया सलवार चाहिएगा। न्यू कहवे है कि नई साड़ी है, नया सलवार चाहिएगा। क्योंकि ये नहीं चाहिए। कई औरतें ऐसी हैं, न्यू कहा, आज तो धूप निकल रही है, हाँ। आज ऐसे कलर की साड़ी पहनूंगी या सलवार, आज घटा हो रही है, आज ऐसा कलर चाहिए मुझे। जाने सब है। हाँ, बिल्कुल। जाने सब है। हाँ। हैं? और फंक्शन में अलग, बुकला रहा, बुकला रहा। फंक्शन में अलग, हाँ। और खेत में अलग। हाँ। तो इतनी जाणे मेरे बस की नहीं है। हाँ। बेरा तने सब बातां का है, मेरे सामने ही बावला बन रहा है। तो बता, इसका इंतजाम, जब वचन दे कुछ। तो अब के तोड़ कर दूं? कर। भाई, अब के तोड़ कर दूं? हाँ, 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 हाँ। तोड़ कर दूं? अब के कहता हूँ, अब के तोड़ करूंगी। कह करमपाल नई साड़ी, कह करमपाल नई साड़ी, नया सलवार चाहिएगा। बता दूं मन्ने के चाहिए? बता। ओला तोड़ कर दूं, ओला तोड़ कर दूं, ओला।